हिते पंहिंजे घर बातनि खे रुआरे वियो आहे, उते सभिनी अज़ादारनि खे गॾु रुआरे विया। कमनि साईं चाप न हो, लोहे पढ़ण वारी पोज़ीशन में न हो, ॻाल्हि मरोम पाण कंदो हुयो। रिक्शा ते वेठा हुआसीं, उते कमनि हिते उस्ताद तो नो कोन था पढ़ो, पर उन वक़्तु मौला जे हुक्म सां को अंदाज़ बि ॿियो कमनि न चाहींदे हूंदे हा बाबा उथो था हलो। मुंहिंजे ख़्याल में उन वक़्तु जेको लोहो उस्ताद कमनि दर्द में चयो, छा ॻाल्हि कजे त उन लोहे जी मक़बूलियत खे असां हक़ीक़त इहा अल्फाज़ मिलनि कोन था, छाकाणि त असां पाण तज़ियत वसूल करण वारा, छाकाणि त कमनि असांजो रूहानी भाउ, छाकाणि बाबा इमाम अली जो पुटेलो ऐं फर्ज़ंद हुयो, बाबा रिजल शाह जी बि औलाद हुयो ॼण। फैज़ तूं ख़ुशि नसीब आहे त तोखे अहिड़ो उस्ताद अहिड़ो वालिद ऐं हींअर तुंहिंजे मथां ड्यूटी आहे, उन वालिद जी पोख जेकी आहे उनखे पाणी ॾिने ऐं अज़ादारी जे सिलसिले में पंहिंजी ख़िदमत अल्फाज़ आहिनि कोन। अॼु असां सां तव्हां बि सभई तज़ियत कयो। सादात दरवाजे की नौकरी है कि इस खानदान दे विच लफ्ज़ चले पिया अज इनाम दे विच तुसां अपनी जुबान नाल आप ऐलान कीते वञो जो अज तो बाद उस्ताद फैज़ सदन उस्ताद उस्ताद कमल हुयो, अॼु हिनजे मथां जेकी उस्ताद जी उस्ताद आई आहे, अॼु खां पोइ उस्ताद कमनि जा त उस्ताद फैज़ जॾहिं बि कमनि खे यादि कबो त फैज़ साम्हूं मौला हिननि खे आबाद शाद रखे। साण दोस्तनि जे साण हुसैनी काफ़िले जे सभिनी सादात किराम सभिनी जेको घण घुरनि घणनि प्यार वारनि सभिनी सां गॾु आबाद शाद करे। क़िबला दुआ